माँ, माँ ए, या माँ भी है ना, पड़ोस में जाई बैठ गया है, न्यू कोनी। तो छोरा आवेगा, रोटी किस पे मांगेगा? ले मैं देख लूँ रसोई में बना राखी है कि नहीं बना राखी। रोटी राटी कोनी बना राखी भी किम्मे भी ना, तो बढ़िया ना। इन्हें के ढाल कहूँ बताई मैं, हैं? के खुड़का हो रहा सै? किम्मे कोनी बना राख्या। ओहो, मैं भी कहूँ रसोई में के खुड़का, बाहर लेकर। नहीं, एक बात बता दे बडंगड़े, शर्म कोनी आंदी के? हमने भी कह सके सै, तने के बेरा के धरया है? और बेटा। तू मन्ने न्यू बता, बिना पूछे रसोई में बड़ क्यूकर गया? बेटा, रोटी देखूं तो मन्ने भूख लाग रही थी। अच्छा, रोटियां की खातर तो यो पेट खाली हो जा है, और जब काम का टाइम आवा, जब यो रास्ता दिख जा है। क्यों? एक यो एक काम बच रहा है के? कै तो घर तै बाहर हांडे जागा 24 घंटे, और जब यो पेट खाली आ जागा तो मुंह ठाकर आ जागा घर में। फिर बिना ये पूछे सीधा रसोई में पकवान बना के धर के जाया करे क्या रे? बेटा, मैंने सोची, बहू ने कम सोचा करे, मत ना सोचा कर इतना। बहुआं ने कर रखा होगा, बहुआं ने कर रखा। बहू आड़े काम करण खातर कोनी ले रखी, उन्हें थोड़ा चैन तै भी जी लेण दो। 24 घंटे काम, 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 काम है। बेटा। तनखा दो हो, नौकरानी हाँ मैं, ब्याह का ल्याए थे, बाई बना के कोनी ल्याए तमारे। कोई बात नहीं बेटा, गलती होगी मेरे से, आगे तो गलती होगी। बेटा, भूख लाग रही, बना दे दो रोटी। हाँ, रोटी बना दूंगी बाबू, पर पहला एक काम करना पड़ेगा। मोरी पे ढोब रे दिखा है ना? हाँ बेटा। वे मांजने पड़ेंगे। आए बेटा, वो देखा गली में जांदा तो के कहेगा? किमे ना कहवै, जूना ठा, बाल्टी भर और कासण मांजण बैठ जा, ठीक सै? कोई किमे ना कहवै, अपने घर का काम करे है, दुनिया करे है, कोई दिखा दे, कोई दिखाता कोनी, इतना ही फर्क होगा। अच्छा, इतनी शर्म आवे है तो या चुन्नी तार के दे दूं, मुंह ढक के ना और कासण मांज लिए। ठीक सै बेटा, कोई ओ ले बात नहीं। इधर रोटी बना दी बेटा, मैं मांज लूं। जागे ने, रोटियां की आग लाग रही सै, काम कोन दिखे? भर दे इनके झागरे ने पहला। इनकी ऐसा मेरी पूरी कर दो, हम चाहे भाड़ में जाओ, म्हारा चाहे किम्मे आग लाग रही हो, कदे नू ना पूछे, आए बेटी, तम ठीक सो कि ना सो, तमने आड़े सारी चीज मिलण लाग रही है, थारा जी लाग रहा है कि ना, घर ने जाओगी कि ना जाओगी? हैं, इनके कर दो सारे काम। चाल्या मुंह ठाकर न रसोई में, खंडा होगा सब क्या इन्हें। ये बुढ़ापे में के के दुख देखने पड़ गए। आज घरआली जिंदा होवे तो क्या दुख पावे, आगे तक इज्जत करे। माँ बेटे की दोनों की साथ लागी। काम ना करा तो मुश्किल, करा तो मुश्किल। बाबू, के बड़बड़ाण लाग रहा है? ना किमे ना बेटा, ये बर्तन मांजू था मैं तो। शर्म तो ना आंदी होगी, हैं? लुगाई आले काम करण लाग रहा। अरे किमे माणसां आले काम कर लिया कर। बेटा, निशा नू बोली, बाबू बर्तन मांज ले, मैं रोटी खा तो निशा तो कहेगी, निशा ने दिखा कोनी ठाली पड़्या खावे है। अब मैं नू कही थी, वो घेर में तूड़ी का कट्टा भर लिए, तूड़ी खत्म हो रही है। ए बेटा, भूल गया मैं तो। ये बर्तन मांजण लग गया ना, मेरे ध्यान तै ही उतर गई। ये मैं अपने हाडां ने खुआऊं डांगरां तै? ना बेटा, बर्तन मांज दो, फिर ले आऊंगा। मेरा जी तो ऐसा करे ना, धक्के मार के काढ दियो अड़े तै, पर के करूं, मजबूर होगी, घर की बहू जो होगी। बेटा, इब ले आऊंगा थोड़ी देर में, बस। इब ले आओगा? ये कासण पड़े, चाह का पतीला लेण आई थी, वो नहीं मांजे इब ताई है। ये मांज दे बेटा, 2 मिनट सब्र कर ले बस। वो तो थमने खाण ने तो सब किमे चाहिए। बेटा, गुस्सा ना हो, कोई बात नहीं, मैं भी तेरा बाबू बराबर सूं बेटा, हैं? मेरा बाबू की तो के होड़ करेगा, मेरा बाबू के जुत्ती बराबर भी कोन्या। ठीक सै बेटा, कोई बात नहीं, मांज दियो मैं, कोई बात नहीं। देखी, मैं थोड़ी देर में ये अनु तो देख, ये नुक्का कनु लाग रहा, किमे हाथ पा चला ले। बुढ़ा कोनी होया है तू। दाव से तारूंगा बेटा, चिंता ना करे, दाव से सुथरे मांजूंगा। बेरा किस करम फूटे थे मेरे। जी तो ऐसा करे, अड़े से काढ दूं। बेटा, 2 मिनट सब्र कर ले मेरे बेटा, गुस्सा ना हो। देख, ईमान से इतना प्यार तै ना बोले, इतना लायक कोन्या तू, जब लायक हो ने, घर बसाऊ पावे। बोझ बन रहा म्हारे पे, बेटा क्यूकर ओट रहे है तने? कोई बात नहीं बेटा, ये तो देखियो मांज दिया ना मैं, ये तावड़ा मांज जाए, देख ले। ले, मंज गया इब यो, मंज गया। देखिए बेटा, ये देख, ये भी किम्मे कोन लाग रहे इसके। देख, ये मारूं तेरे सिर में यो। बाहर का और तो दे बेटा थोड़ा। अरे इससे बढ़िया बाल्टी भर के धर ले। बेटा, बाल्टी उठे कोनी, मेरे गोड्डा में दर्द सै। वाह। इधर दे दे, कैनी भरूं बेटा मैं। ये देख। ले बेटा, इब चा बना ले तेरे लिए। मैं साची बताऊं, मेरी पार कोनी बस आ री, ना तो मैं तो बेटा के ते के कर दूं। छोड़ रे। जीण कोन दे भाई, देख लिया ढंग। लुगाई की जगह मैं मर जाता तो ठीक था। वो अपना टेम तो काट ले लुगाई बैठ के। अम्मा बेटा की जावा। अरे इस माँ ने भी चिंता कोनी, कोई आ गई थी। नू कहने मेरा भाई तड़के गया था, सारा खेत में हांड्या, तड़के किमे खा के भी ना गया। हे भगवान, ले फटाफट मांज लूं ना, फिर आ जाएगी बल्ली, वरना तो जीण कोन देगी। रै आऊं सूं बैठक कान तेरली कानी यार, भर ले इतना होक्का। कि जा के बुढ़ड़ी? ए बेटा, खड़ा जाण नै जगह सै, तन्नै बेरा सै। थोड़ी सी बार तेरी दादी ज्ञान दे धोरै गई थी। हाँ, उड़ै अपणे घर की चुगली करके आई होगी तू, और कोई काम सै ना तन्नै? अरे बेटा, वो भागवत कथा करवावैं सैं, वा सुणन खातर गई थी मैं तो। हे भगवान, वो कथा सुणै ना, इतने घर का किमे काम कर लिया कर, वो तेरी बोड़िया सै दुखी हुई रहवै है एकली। अरे बेटा, वो तो जवान सै, सारा घर का काम कर सकै सै। अरे मेरे पै के किमे काम बणै सै बेटा? तो दादी, इतनी बात तू मारण लाग रही सै, काम ना हो तेरे पा, बात मराओ ले तेरे पा, कथा सुणन खातर तू 2 घंटे बैठा ही उड़ै। अरे ते न्यू कह राखी है ना, लुआ में ना हांड्या कर, तड़कै कहोगी मैं तो बीमार होगी, मेरे ग्लूकोज चढ़वाओ, वो खर्चा और बढ़ाओगी म्हारा। अरे बेटा, ये तो राम का ही नाम लेण की उम्र सै, और ये मेरा के बता, मैं किमे भरोटे थोड़ी ला दूंगी। अच्छा, तो राम का नाम काम करेगी ना, जिब भी लिए जागा, और वो मने मन में रट्या करै, दुनिया तै दिखाणा जरूरी कोनी होता, दुनिया तै दिखाओगी ना, पाखंड होगा वो। बेटा, तू तो मेरा पोता सै, अर तन्नै तो सारी हाण कंधे पै बिठाई हांड्या करती, अर आज तू नू। तो फिर क्या हो गया? सारे हांडे हो तो किमे न्यारा करया तन्नै? कदे इस तै कोई इतिहास रच दिया, अबे मेरे दो पोते हैं, उन तै खोए बिठा के हांडण लाग रही सूं, उन तै खिलाया सै, एहसान करया के कोई? तेरा ही नाम चल रहा होगा कि फलाने का तो पोता है। हाँ बेटा, देख देख राजी होई रहूं सूं, पर तेरी माँ तन्नै तो बेरा है, वो डोडां नै छोड़ के मरी थी, कुकर पाले थे तमनै। मेरी माँ नै भी मिसाल तोर मेला बाबू खा गए। नहीं, मेरी माँ मरण की ना थी, बीमार थी, दवाई दिवांदे ढंग सिर जगह। अरे बेटा, हमने सारी जगह दिखाई थी, मन्नै के बहू भुंडी लागै थी, बहुत अच्छी थी वा। ए माँ, डोंडरे ना करता थी तू, गाल के में देख रोण लागी, फंडकण लागी। काम करणा दिखै है ना, काम की कह दी ना, एक वो मेरा बाबू है बुढ़ंगड़, काम का हाथ ला के राजी कोनी। खेत की कह दे, खेत में जाओ ने, जे चल जा तो उड़ै रम जा है जाके, घरां का नाम लेने, जे घरां आ जा तो उन्नै फिर चून पोकी दो। अरे बेटा, यो पेट तो रोटी मांगे ही करे, भूख तो सबके लागे सै। अर बेचारा कितना काम करण लाग रहा है, उस पै ना बणै वो भी करे सै। के काम करे सै? परसों गया था मैं खेत संभालने, डांगर में बड़ रहे थे, मैं गया जिब, और बोलो, "बेटा, मेरे तो बुखार हो गई थी, आंख लाग गई थी।" अरे माँ, म्हारी आंख फूट रही सै, जो तन्नै आड़ै भेज देवां सां। तो बेटा, तम चले जाया करो, उसनै बैठक में खाट घाल दो, आराम कर लेगा। अच्छा, एसी भी लगा दोगे बैठक में? एक बेड घलवा दूं, एक सोफा सेट घलवा दूं, सोफा सेट पर तू बैठ जाइए और बेड के ऊपर मेरा बापू सो जावेगा, है ना? करवा दे बेटा, यो काम तो। ए, क्यों बुढ़ली तेरी शर्म भाज रही सै? न्यू कोनी कि पोते हैं, इनका के बालक होणे हैं, इनका किमे सहारा लगा द्यां ना, कामचोर हो रहे हैं दोनों। इसी दादी, इसी दादी का जमेड़ा मेरा बाप। ठीक सै बेटा, चा की घूंट पीऊंगी, सिर दुखै सै मेरा। हाँ, खाण पीण दे जाओ दोनों आते ही। अरे। इब उड़ै भागवत कथा सुण के आई सै तू, उन्नै चाह तो बणाई होई कम तै कम। उड़ै बेटा, चाह कोन देंदे, पाणी पाणी प्यावैं सैं। हे भगवान, तो पाणी पी के गुजारा हो जाएगा रे इंसान का? चाह बणावांगे, दूध पड़ेगा, चीनी पत्ती पड़ेगी, और तो और सिलेंडर पड़ेगा। किसा जमाना आ गया रे राम। ये हम कहां किसा जमाना आ गया बेरा नै, बूढ़े के हो जाओ, काम का हाथ कर राजी ना जब। तेज चाल पड़े, मेहंदी ना लाग रही पायां कै दादी। अर जाई काम कर लिए किमे। कड़े मेला बाबू नै भागवत कथा सुणाण लाग जा उड़ै तू। हाँ, हाँ, भर लिया के होक्का? ठीक है, तास ले आऊं आंदे नी। के करूं बता, भगवान जाणे। ये बना करके छोड़ देंगे बहू। अरे राजवीर, बेटा, के करण लाग रहा तू? माँ, एक बात बता, तन्ने दिखदा कोनी के मैं के करण लाग रहा? खड़ा हो तू, हट। उठ ले, चल खाट पर बैठांगे माँ बेटा। माँ, फिर कलेश हो जाएगा, मांज लेने दे मन्ने ये भांडे। तन्ने बेरा कोनी, दोनों सिर पै आई है मेरे। बेटा। और तू तड़के लिकड़ जाए, भतेरी तो जाके बैठ जाए, नू कोन देखे भाई, जब छोरा आओगा, मेरे मरे के करूं, कौन से कुएं पड़ूं, नू बता तू मन्ने। तू खड़ा, खड़ा। जाम दी मेरे को ठा दे दी गेटी में। हाँ जी। ये दिन तो कोन देखने पड़े। खाट पे बैठ। सो सुनाई है भगवान ने मेरे ताई। सुन गई, मर क्यों जांदा, खाण के टेम आ जाए हाड़े। अरे रे, तो ताई बना कोन रख्या। हे भगवान, परमात्मा इसे बुरे दिन तो किसे में भी ना दिए। जै वा बहू जिंदा होंदी तो क्या ना आपां ने ये दिहाड़े भुगतने पड़ते। ये के बहू आ रही है, ये तो घर में खागड़ी आगी, खागड़ी। बेटा, के करां? माँ, तू इन्हें किमे कह तो सके से अपनी जबान ते, मैं तो वो भी कोनी कह सकता। लोग नू कहेंगे, सुसरा होगी के बहू ने बोलने लाग रहा है। वो शर्म हो रहा है मन्ने तो, बेटी बेटी रखनी पड़े मन्ने तो मुंह पे। बेटा, मेरी कौन सी सुणे से, मन्ने तो बाहर का घर की सुणावे से। बस आपे रो ली सूं, आपे चुप हो ली सूं, पर इनका तो माँ, शर्म नाम की चीज ए कोनी। किधर लिकड़ जाऊं तो ठीक सूं मैं। सुन गई, अपने किसे पेट तो भर लूंगा, किसे के बर्तन भांडे मांज के, अरे पेट भी कोनी भरे, सारा दिन ये काम कर, वो काम कर, तूड़ी ल्या, फलाण ल्या। अरे माँ, मेरे पे काम बढ़ जाएगा, ये दो दो लड़ तू करना रहे। उन्हें शर्म नहीं आंदी कती भी। ब्याह दिए, ब्याह दिए, पाल दिए, पोस दिए। इसकी माँ की जगह मैं मर गया होता तो बढ़िया था। बेटा, नू सोची थी, पोत्या ने ब्याह दिया सा, सुख हो जाएगा। कितने दिहाड़े तो पाले थे ये, पर इनका तो कोई गुण साने कोनी। अगले क्यूकर क्यूकर हमें बूढ़ गाभरू करे सां, और आज आँख काढ़ काढ़ के बोले से, दुनिया के बिश्वास कर राखे से। दुनिया के बहू आ रही है माँ, म्हारे उल्टे लाग रही से। दुनिया के बुढ़ा की कितनी इज्जत करे, उनको सुबह और कर देख ले, दोनों टाइम नुहाणा धुआणा, बाबूजी बाबूजी नू राखे, और ये गाल दे, हम ना बोले कोनी। देखे ना हमने के खोटे करे थे। बेटा, तू खेत में पड़्या रहा कर, और के बने, माड़ कदे ज्ञान दे के, कदे बतेरी के, अपना जी ला कोन दिया नहीं जासू। माँ, खेत में तो पड़ा रहूं, ये पेट में रोटी तो चाहिए। उड़े कौन गुलगुले दे देगा मन्ने? नू बता दे ने। पड़ोसी भी कितने दिन खुआ देंगे खेत आले, नू बता। ये बात भी सच्ची से भाई, के करां, के ना करां, किमे समझ में ना आंदी। अर इनका बेशर्मा का दया धर्म सै कोन्या, घणी नकटी सै, किमे कहण का भी धर्म कोनी, कहवांगे सिर ना आवेंगी। माँ, मन्ने तो भगवान ठांदा भी कोनी, दुनिया मरे है। एक दिन मैं नू सोचूं, कई दिन किते कुएं जोहड़ में चला जाऊं, पड़ जाऊं, के रेल तले कट जाऊं किते जाके। ना बेटा, तू मर जाएगा। अरे मैं के करूंगी, मैं के रूख लगाऊंगी, हैं? माँ का आगे वो बहू गई से, उसे ना भूल पा रही मैं तो। माँ, ये बाहर आने वाली से, मैं बर्तन मांज लूं ना तो रोटी भी बन लेंगी। मांज ले बेटा। हाँ। देख तू दिखा कि मैं चाह का टोपा देंगी के। आए के करो सो ए? मेरा नहीं इतना कबाड़ इकट्ठा करे रखेंगे, नू नहीं बेच दे। तो नाटक कौन है बेचण का? बेचे भी कौन है? तुझे मैं तो घर रहंदा कोनी। हाँ, मैं रहूं ना फिर। हाँ, तो कोई कबाड़ी आवे तो लुआ दो, अपने की दिक्कत है? तेरी दादी जै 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 लाग जा करने। जे एक भी सामान आड़े तै ठाकर बारणे ती ले जाऊं ना जब बहनू, के करेगी बेटी इसका, के बेरा कड़े काम आ जाएगा। हम तो काम का बेरा ही कोनी। अच्छा, ये जंग लागेड़ा सामान काम आओगा? आदम का जमाना पड़ा है, ये जंगले आज कैसे गए? 20 साल मंदे देख दियोगे। 20 साल तो हो लिए होंगे, देख क्यूकर जर। जर? जर, हाँ। जड़ कहूं मैं। बेरा ना, तेरी भी जुबान के हो जाए बेरा ना। खिसड़ जा, मेरा तो बेरा कोनी, दिमाग कड़े जा रहा है। मैं नू कहूं देख, जर लागण लाग लिया इन चीजां का, इन्हें बगवा दे, नहीं तो ये कूड़े में जांगी कती, कती ने कबाड़ी का डिगा दे। अच्छा, आज घर आए है ना? नहीं, तुझे मान इसने कुरड़ी फेंकेगी, तो दादी किमे ना कहोगी? पति देव आज घर नहीं है ना? हाँ भगवान। तो आज जितना भी मैं सामान काढूं ना, हाँ। इस दरवाजे ने खोल के, हाँ, और आड़े की आड़े बाहर की बाहर डगा दे। ठीक सै, और रुपये एक काम करांगे, बैंक में गिरा देंगे फिर। हाँ, भर ले तिजोरी। न्यू नहीं देखे गला खाली पड़्या, कोई चैन चून बनवा दे। ओहो, मंगलसूत्र पहर तो रखा है। मंगलसूत्र ना, ये गर्मियां में मंगलसूत्र लागे सै। हे भगवान। चैन बनवा दे एक। सोने की चीज सै, वा भी गला खावै है तेरा, हद की बात सै। और चैन, इतने पे में चैन बनेगी? हैं? न्यू बता मेरी स्याणी की, एक और बढ़िया चैन न्यू बनवा दूंगा सुनार ने कह के। चैन ना बने तो गुट्ठी बनवा दे, फिर के बात होगी? दोनों चीज बनवा दूंगा। ना, तू एक चीज बनवा दे पहला तो। अरे दोनों चीज बनवा दूंगा, कहती जी। ठीक सै, वा तेरी राजी। इब न्यू बता, तेरे तो अच्छी सै के चैन और गुट्ठी, हैं? के बेरा तने। हम देख, चांद सा चेहरा है, इस पर तो हमारा गला भी देख कितना सुथरा है, इस पर तो खिला और की। ठीक सै। तो इस भारी क्यों मसण लाग रही सै? लाई वहां पर ली तो भी छो मत रहा इस भारी ने। अरे किसकै आग लाग रही सै या? क्या हो गया? चुंदा मारण लाग रही सै मुंह पे, ये बालक भी ना डटे। ए भगवान, बालकां ने घरां बड़ण ना दिया कर तू, कै बर कह राखी सै, ये पड़ोसी बालक आ जावैं सैं, इनने कोई शीशा सा ठा लिया होगा, पलकां मारण लग गए होंगे। या तेरी दादी खेले इनकी गेला। हे भगवान, दादी की उम्र खेलण की सै के? ना। न्यू कोनी किमे, तू कह दिया कर ना, काम कर ले बुढ़ली किमे। मेरी तो या ए सी बात है, मैं कहूंगी तो बोलती भूंडी लागूंगी और चुभेंगी सारी बात। जाके ना समझा दिए उसने एक बार। भगवान, ये लुगाई ने लुगाई समझाओगी ना तो तावली समझ में आओगी। मैं कितनी देर झखूंगा उस गेली? पैदा थम हो रहे हो ना इस घर में। तो फिर तू आ ना रही। फिर आ रही हूँ तो। तो फिर तेरा जितना हक है उतना मेरा है और मेरा उतना तेरा है। हाँ तो जाके ना इब यो काम कर दियो। हे भगवान, कमाल की लुगाई मिल रही है। मिल रही है ना। तो फिर? पावे भी कोनी इसी, जा। या बात तो सही कहो है। हाँ, जा तो। जे दिन में है ना लालटेन लेके टोहूंगा ना, तो भी इसी बंदो ना मिले। फिर भी मेरे जिसी ढूंढेगा। और के तो। तू जा, काम कर ले। अच्छा, ठीक सै, एक मिलगी वा बहुत सै। अच्छा, मैं न्यू बता, ये बाल्टी बुल्टी भी हम तुलवाए देवांगे, इन्हें खाली कर दे, पानी पुनी डाल ये तो पानी पुनी के काम आ जा, कूलर। अरे तो कूलर में पानी घल ले ना। हे भगवान, परसों तूने कहो थे मन्ने एसी ला के दे दे, इब तो कूलर ल्या दी। तो ले दूंगा। तो फिर इब तो पहले डगा दे सारे सामान ने। डट जा हूँ। तू घणे बाबू की ढाला दिमाग ना खाया कर, जा। अरे बजाज कार्ड बनने वाला है, उस पर ले दूंगा एसी तो। कार्ड बनने वाला हो रहा है, जब बनेगा जब। हाँ, तो दादी की पिलसण आवे, उस तो भर दें किस्त। 2500 पिलसण आवा है, उस तो तू किस्त तो किस्त आप 2000 की बंधवा लेंगे, और 3000 रुपये हो रही पिलसण, नहीं बेरा हो तो। जाओ। Thank you. हाँ। हाथ मत समझा दियो। आप हाथ मत जोड़्या करो जी, आपकी कोई गलती ना थी। तू जोड़ लिया कर फिर। ले भाई, पति देव ने तो जोड़ने पड़्या करें। हाँ। पत्नी देवी के आगे। बस तो न्यू राजी रहेगा ना, और मन्ने राजी रखेगा, तो घर बस्या रह जाएगा तेरा। अरे लिया, बेरा कोन्या, चाय घूंट बनाण भेजी थी, चूल्हा ने पकड़ लेगे। थोड़ी थम्बास भी रख लिया कर। ले भाई, लुगाई हो तो इसी हो, कहंदे काम करते, नहीं तो चूल्हा में दे दे जामते। बोलेगी आगे किमे, मैं तेरी तारीफ करण आ रहा हूँ, आप चुपचाप बैठी सै। मैं न्यू सोचती हूँ, मैं बोलूँ के? बात सुन, मन्ने एक बात बता, किमे कमी छोड़ूं मैं काम में? ना भाई, कमी के छोड़े, सारा काम करण लाग रही सै, रोटी का, भांड्या का, बर्तना, सारा काम करे सै, कमी क्यां की रहेगी बता? फिर मन्ने समझ में नहीं आती, यो तेरा बाबू है, यो ऐसा क्यों है? मैं तन्ने एक बात बता दूं, मेरा ना इतना सा भी जी ना लागता इस घर में। इतना सा भी जी ना लगता? हाँ। के बात स्याणी, के हो गया? किसने के कह दिया? इसके सारे तो काम करण लाग रहे, आगे तागे, रोटी, टुक्का, कपड़े, लत्ते, सब किमे। और फेर भी बेरा ना क्यूकर लखाई जा है, बहू सूं मैं उसकी। हाँ, तो फिर बढ़िया। अरे तो भागवान मान गया तेरी बात, तो बोले, फिर बेटी के नजर तो लखांदा होगा। और बावली सूं। बोला बावली सूं। या किसने बताई तू बावली सै? फिर? तू तो डेढ़ स्याणी सै। सच में या ही बात सै, निशा तै पूछ लिए, हम दोनों बतलावे भी थे एक दिन। मखा बेरा ना बाबू इस तरीका तै क्यों लखावे है? और कह दे, वा ही बात सै, बुरा मान जाएगा। और हम तो भूंडे और लागेंगे कहंदे, थम समझाइए थोड़ा। देख स्याणी, तू स्यामी ना बोली बाबू के, मैं समझा दूंगा। हम तो बोलते कोई दिक्कत कोन्या। सारी हाण तो बाबू बाबू करे जाऊं हूँ, बाबू यो खा ले, बाबू तेरे खातर हलवा बना दूं, खीर बना दूं, हैं? और फिर हमने यो मिलण लाग रहा है। देख लाडो, इसी बात सै, बड्डे स्याणा कने स्यामी नी बोल्या कर, मैं तन्ने समझाऊं सूं, फिर कद नु के बताई कोन्या। और रही बात बाबू की, किमे ना कहंदी, थम समझा दियो। और समझाणा के है, कह दियो, न्यू कह दियो, ये अच्छी हरकत है। बड़े बूढ़ा का काम होया करे, बैठक में बैठ के, बाहर बैठे रहना, घर में बड़ना किसने बताई? तो मेरी पूरी बात तो सुन लिया करे, तो पहला ही चिंगर जैसे बेरा नी के सुई लाल पर टिकी रहे तेरी। चा पी ले, सीळी होण लाग रही। बाळै सै, मुंह बळवा ल्यूं। तेरे तै भी ज्यादा गरम सै या। कद ना बोल ले, घर मेरे तै बसैगा। हाँ, मन्नै बेरा है, घर तेरे तै बसैगा। मैं फालतू ना बोलता, मैं अपनी लिमिट में बोल लूँ सूं। तन्नै बेरा सै, तेरे आगै जबान मेरी पाटै कोन्या। फायदे में रहेगा फिर। से बन रही सै? ना, चीनी घणी गेर रखी है आज तो। प्यार सै वो। ओहो, चा में प्यार सै? हाँ, मिठास है। फिर तेरे लिए और झूठी करती हूँ एक बारी। ना, या ही पी ले पहले। या तो पीऊंगा मैं। मन्नै इन बातां नै छोड़ तू। मैं जो कहण लाग रही उसनै देख ले। मैं हो ली तेरे बाबू तै घणी दुखी। देख, मेरी बात सुन, ये तन्नै मैं साफ साफ बात बता दूं। रही बाबू वाली बात, बाबू की भड़क ना लेवे, ठीक सै? जो किमे कहना मैं आप कह दूंगा। वा तेरी दादी मेरे लेण बैठ जाए फिर वा। अरे दादी का के सै, घणे तै घणा 6 महीने जीवेगी। वा ना मरे 10 साल, उस तै पहले मन्नै इसा लाग्गै मैं ऊपर पहुंची पाऊंगी। ना, ना, भगवान इसा काम ना कर दे, मरंडा हो जाऊंगा, मेरे पेंशन जाड़ दांत भी उसके नुक्का को चाले, मेरे टूटण नै हो रहे हैं। भाई, इस लुगाई का तो जबान एक गाड़ी लाग रही है। मेरी तो बात सुणे ए कोन्या, मैं इनको मेरी रंडा पेंशन ना बंधे, तै मरने की सोच रही सै। फिर के समाधान सै? समाधान यो है, आपां किते बाहर रह ल्यांगे। पक्की बात सै? हाँ, पक्की बात सै। मकान शहर में देखां ए मकान। मैं तो बावली कहूँ थी, तू ए ना मानना था मेरी बात। आज तेरे समझ में आ गई, बढ़िया बात सै। शहर में मकान देख लिए और ओड़ै ही अपनी नौकरी देख लिए, और किमे छोटी मोटी नौकरी मैं भी कर लूँ, फायदा ही होएगा। हाँ, और फिर के बालक हो गए बे। और फिर एक बात और है, इबे कोन चालां, 6 महीने लागेंगे। वो बात होगी, कद मरे सासू, कद आवां आंसू, कद वे 6 महीने होंगे, कद मैं जाऊंगी। तो सासू तो मर ली तेरी। तो आड़ै या निशा संभाल लेगी फिर। अरे ओ बावली। तू चल यार। या जमीन सै ना जमीन, भाई भाई नै मरवा दे, समझ्या कर तू। या बात तो मेरी समझ में कोनी आई। वो चंडाल सै निशा घणी, सारी जमीन हड़प जाएगी फिर के। ये ठा कर नहीं जाएगा। राहुल आ रहा है। राहुल। ओ, राम राम काका। राम राम बेटा, कद आ गया फौज में तै? मैं ही आया था, 2-3 दिन हो गए। अच्छा, कई दिन की छुट्टी मिली बेटा? ये 15 एक दिन की आया हूँ मैं तो। अच्छा, और या फौज वाली पहरे है, मन्नै तो देख ली दूर तै, पहर सके बेटा इसनै नू? हाँ, पहर सके, ये तो टी शर्ट सै। अच्छा, अच्छा बेटा। और ना जो फिर। हाँ, मैं नू कहूँ था। हाँ। एक बड़ा काम आया, जरा नाटिए ना। काम आए हो? हाँ। आज तै पहला नाट्या हूँ काका, नू बताओ। अर नू किस तरह माड़े माड़े बोलण लाग रहे हो? बेटा, के बताऊं बस, तन्नै बेरा है, इतने साल हो गए तेरी काकी नै मरी नै। हैं? फिर इब के दिक्कत आ गई? भाई साहब, कौन के कहा था हमने? दोनों बहू ना टिकण देंदी भाई मन्नै, और वो तेरे भाई सैं, वो सुणाई ना करते भाई। हैं? किसी बात करण लाग रहे हो थम? मतलब, दोनों भाई भी ठीक सै, और बहू तो वे बाहर बहुत बहादुरी ले रही है कि भाई, उन गांव में इनका रविंद्र का बढ़िया बहू आ रही है। बेटा, जिक्रा ना करिए, बोड़िया तै कदे बूझ ली मैं, हैं? उन्नै मेरी खराब माटी कर राखी है, तेरी दादी की भी खराब माटी कर राखी है भाई। हम तो किते बाहर कहण जोगे रहे कोनी। हैं? अच्छा। हाँ। या बात हो रही है के? सारा तो धंधा करवाओ काका, एक तो थम रहो ना, ठीक सै, जो बात सै ना, साफ साफ बताओ कि किस चीज की जरूरत पड़ेगी मेरी, साथ आएंगे। बेटा, मन्नै 500 रुपये की जरूरत है, मेरे पेट में तकलीफ रह है, और वो पीसे नहीं हो कोनी, और मेरी पेंशन मिलेगी ना, जब दे दूंगा बेटा तेरे ताईं। कोई बात कोनी, जो म्हारे पीसे वो थारे ही तो सै, और थमने देने की जरूरत कोनी, ठीक सै? ना अरे बेटा, नो, नो, फिर आगे भी रास्ता बंद हो जाए तो। कोई बात कोनी, मेरा बाप बरगा है तू भी, चाचा, नू बता। या तो तू सोचै सै बेटा, मेरी औलाद तो कोन सोचती, वो तो नू सोचै निकम्मा कित तै आ गया। राम राम आंटी। मर क्यों जांदा, दोनों टाइम बहू कही जा है, लिकड़ जा आड़े तै। भाई, तेरे आगै बताऊं बेटा, झूठे बर्तन भी मैं मांजूंगा। हैं? हाँ बेटा, तेरे तै आके के छुपाऊंगा मैं? कोई बात कोनी। देखो। और मेरे बेटा पेट में घणी तकलीफ हो रही है, डॉक्टर के जाऊंगा। हाँ, डॉक्टर के मैं लेके चलूंगा, ठीक सै, गाड़ी में चलांगे, हमने कोई तकलीफ कोनी होने दूं, ठीक सै। उननै ना बेरा पाटण दिए बेटा। कोनी बेरा पाटण दूं। हाँ। अगर जो उननै बेरा ही पाटेगा ना, तो मैं उननै सुणा दूंगा। हैं, मैं के किमे उनका लिया दिया बरतूं हूँ? ना, किमे कहिए ना बेटा, ना, ना, उसने मेरे बाप सिखा के आया इसने जाके। हैं, जदे तो मैं उम्मीद करके मैं मेरे दारा लाया पाऊंगा हर साल। ना, कोई दिक्कत कोनी। ठीक सै, ये तो ये टाइल लगवाई है ना अपन ने। हाँ, देख ली बेटा, बढ़िया कोठी बना दी भगवान। देख न्यू कह्या करें, जिसी नीत हो ना उसी बरकत होया करे। काका। थारी नीत सही सै, माँ बाप की सेवा करो। मैं तो तेरी दादी आगे भी कह रहा था, वहाँ देख, उनके देख, बहू हाथां पर राखे बुड्ढा बुढ़िया ने। वो है बस संस्कार बोल्या करता था, हमने भी रही बात। बेटा, कोई पिछले जन्म में खोटे करके आ रहा था मैं। क्यों खोटे करके आ रहे थे? ये तो कोई दिक्कत कोनी। आज थारे गैल यो खराब माटी करण लाग रहे हैं, काल नै बूढ़ा उननै भी होणा है। उननै नहीं दिख जाए। अरे एक बात और बताऊं चाचा, ये आजकल ये बात कोनी, अगले भगवान ऊपर बुला के हिसाब करेंगे, उरे दिख जाएगी इननै। ठीक सै बेटा, कदे कोसा लिकड़ आओ ना मन्ने। कोई बात नहीं, ले मैं रपी ठा ल्याऊं, और चलो मेरे गैल आ जाओ। ठीक है बेटा। और इन आके कर लूंगा। चल। गाबा के थोड़ा हो जा सही। और या जाए रही लाइट और चली गई, तह कर कर के धरणी पड़ेगी। निशा, लाइट तो देखी जा, ये दो बोझ से पड़े म्हारे सिर पर बैठे, इनका काम के थोड़ा हो जाए, इनने तो संगवा ले, उनने क्यूकर संगवावे? वे ना आवां काबू में, ठीक है। अरे बेबे, इनका तो इलाज करना पड़ेगा। एक शर्म होया करे बड़ा बुड्ढा के, कि कोई बात ना, थोड़ा बहुत काम आप डिगा ले, कि कति जमा ही मरे पड़े हैं। डिगाऊंगे तेरा काम, करवा ले खेती इन पे, काटेंगे तेरी फसल। मैं बेबे थोड़ा सा तेरा जेठ की वजह से दब रही हूँ ना, मैं इसे बजा बजा के काम ल्यूं इनते। रहण दे, तेरे बस की ए कोनी। मेरे की ढाला देख, सीधा मार बगा के बाहर। बेबे, रविंदर तेरा कयाम चाल सै। तो तू भी चला ले ना फिर उसने। मैं चलाऊं तो सूं, पर अगला नू कह सै, घर का बड्डा सूं, गाम गुआंढ के कहेगा, माँ बाबू क्यूकर राखे है। ओहो, गाम गुआंढ की चिंता होगी, अपने घर की चिंता ना होई। जणू तो सबकी सोच एक जिसी थोड़ी होया करे। नहीं, नू का नू पूछणिया हो उसका कोई, बालक जामणे आगे, उनका फ्यूचर बनाणा सै, बालकां की परवरिश करणी है, गाम कर देगा के? न्यू कह दिए उसने, अक बालक भी अपने नाम के है ना, गाम आले जाम के दे देंगे, बस हम तो के नाम से उनकी परवरिश कर देंगे, सुथरी जिसी होवेगी म्हारते। इतनी समझ में आ जा तो कहण की जरूरत ना पड़े, हम तो सिर्फ नाम नाम की बहू सैं। नाम नाम की तो बेबे देख, तने सही बताऊं, तू तो बन रही है अपने हाथां, ठीक है, नहीं मुट्ठी में राख जुकर मैं अपने ने राखूं सूं। अर फेर देख, जुकर तू कहेगी, न्यू ए होगा। ना तो देख, या एसी और काम ना छोड़, या एसी मंगवा के धर दी, लग गई या। नहीं, मन्ने नू बता, आए तू किमे बूटी बूटी तो ना ल्याओ सै? रविंदर जमा ए तेरे कयाम चाल ले। हाँ, मैं तो है ना उसने के नाम से वे टोना टोटका कर कर ना उसको कति मुट्ठी में कर रही। जे किमे करती हो तो मन्ने भी बता दे, मैं भी कर लूंगी। बेबे, लुगाई के हाथ में होया करे अपना धणी काबू में करना, जरूरी कोनी। इसे कौन से हाथ होया करे, मैं आगे तक सब किमे करण लाग रही, फिर भी वो मुट्ठी में ना आता। ये मन्ने के बेरा, टोने टोटके तो कुछ ना होया करता, कै दिन ती काबू में कर लेगी, जिस दिन वो जाल टूटेगा उस दिन खोसड़ा बाजेगा खड़्या। हाँ, या बात तो ठीक है सै। देख, पर इनका किमे समाधान तो कढ़े, मैं तो जमा ही दुखी हो ली। तो यो सै, अपने घर आले ने कह दे, ठीक सै, मैं कहूंगी तम भूंडी लागोगे, अक जेठ के स्यामी बहू बोले सै, नू कह देख स्याणा, बात इसी सै, हम तो काम 24 घंटे करे जावां हां, कदे बैठ के देखते ना, कदे थारे तै नू कहंदे ना, काम म्हारे घरां जांगे। सही क्यों? बात। रीजन यो है, जै हम घर ने चले गए तो बाबू की दादी की सेवा कौन करेगा? हम तो इस चिंता में मरे जाओ। और थम पूछो ना म्हारे तै कदे एक बार भी न्यू, अक तम घर ने जाओगे, फिटा के ल्याऊं, के बेरा आपे पिघल जा। सोच के देख। सै, ईब के मैं यो तरीका आजमाऊंगी। प्यार तै। हाँ, प्यार तै आजमाऊंगी। हाँ। अच्छा, नू बता, वो सूट दुआ के लाया था रविंदर? एक काट के धर रख्या है, मैं तो आपे सी ल्यूंगी। वो मशीन में तेल गेर के धरया था छत पे, धर के आई तड़के। सीम ले फिर, मेरे तै दिखाई दिए, मैं भी एक दो देख लूंगी फिर। देख के लेगी? आए, मैं नू सोचूं थी, वा ताई रोशनी ना सै, उसकी बहू तै दियाऊं, तन्ने तो कित टेम लाग गया बेबे, घर का ही वो बनाऊं चाहे। वा तेरी मर्जी बेबे, अर ना तो सिलाई तो तन्ने भी आवे है, तो पर शौक पड़ रहा है रुपये बाहर फूकण का। बैठ कर ना मार के ना ले दो टाके। कोनी जांदा। ओहो, देख, कहते के साथ कमर का दर्द याद आया। हाँ, अरे इतनी देर तै बैठी बतलाण लाग रही, बत्ते फोड़ण लाग रही। मजबूरी सै, मजबूरी में करण लाग रही ना, मन्ने के शौक सै। ये तो तेरे कारण सै, ये लक्षण है जो मेरा जेठ तेरे काबू में ना होंदा, बहाने मारे जागी 24 घंटे। बहाने कोन्या। तू समझा कर, तू ना समझेगी तो कौन समझेगा? समझ राखी सै ले, मन्ने तो मेरे लिए कपड़े छांट के कर दी उनकी तै। इनकी प्रेस करनी रह रही, मैं कहा सांझ कर लूँ, लाइट तो लाइट तो कोनी आ रही, लाइट आ जाती तो मैं भी प्रेस मार दूँ। वे आंधी आई थी, वे खंबे टूट गए ना, इब देखो कद खड़े करेंगे हमने। खंबे तो हो जाएंगे, लगाऊंगे जब लगाऊं, तार टूटे ले, तेरे भी धर आऊंगी। ले, जाओ तो सही। धर दे सही। धर दे। ए बेसुरी, धर दे उल्टी आड़े। देख, तेरे लत्यां की तह करनी, देख ले एक बार, धर ले आड़े सनी नीचे। उड़े जाके सारे अलग कर दूंगी। सारे अलग कर दूंगी, प्रेस करनी है तो इसका मतलब गोइया मोइया करके धर दे के? ले तो लिया, पर रुपये घणे मांगे सै, के करूं? अरे भाई साहब। सुनाइए। क्यों लोगां के गाड्डे खराब करा तू? एक मिनट रुकना। कित उरे नै आवे यार? आड़े सी आ जा। हाँ। क्या हो गया? कोई सुन लेगा पर के? अरे सुन लेगा कोनी। तो? तेरा आधा मुंह चमका था, आधा काला दिखा था। वो तो मन्ने दिख गया था। फिर भाई क्या करूं? मेरी किस्मत में गामड़ा मरना है सै मेरे ख्याल तै। गामड़ा मरना सै? और के तो? अच्छा घर ना पंखा तले सोवै सै। हाँ भाई, न्यू बता, वो एसी लाके धर दिया, उसने टंगवावैगा कौन? टंगवा लेंगे यार, तड़के टंगवा लेंगे, परसों टंगवा लेंगे। अरे गर्मी तो जाण ना देवां, पहले टंगवावांगे। अच्छा, छोड़ और बात कर। हाँ। मैंने उठा टेम्पू ले दियो। अच्छा, यार, हाँ। बहुत अच्छी बात सै। एक काम करिए फिर, तू तो टेम्पू चला लिए और बाबू रुक्के मार देगा, प्याज ले लो, प्याज ले लो, 100 रुपये धड़ी। कि मैं घणा स्याणा नहीं सै। के बात है, स्याणा? मैं तेरे खातर लेने की सोच रहा हूँ यो। अच्छा? और? मेरे खातर तूने सोच लिया, स्कॉर्पियो ले दूं भाई ने। को दिन सब्जी किमे बेच ले, फिर स्कॉर्पियो भी आ जाएगी। अच्छा अच्छा, जो बंदा स्कॉर्पियो चलावेगा, वो सब्जी बेचेगा फिर, हैं? किसी बात करे तू? अच्छा, कहने का मतलब यो है, तू या बात कहना चाहवै है अक मैं टेम्पू चलाऊंगा, हैं? मैं या बात सै। मेरे कहने का यो मतलब सै कि मेरा स्टैंडर्ड इतना ऊंचा है कि मैं इसका लायक ना हूँ। और साइकिल ल्या दूं तने, तीन पहिया वाली। सही कहा यार, छोटा आदमी की छोटी सोच। शर्म आवै कि तू मेरा भाई है। अरे तेरा भाई स्कॉर्पियो सपने लेवै है, तू इससे बड़े सपने ले बे, थार ल्यावैगा छोरा। अच्छा न्यू बता, हाँ। महंगी कौन सी है? महंगी? हाँ। महंगी कौन सी हो, जो राहुल ले रहा है ना, वो है महंगी। राहुल स्कॉर्पियो ले रहा सै। हाँ, तो बस उसे का जिक्र मैं करया है। हाँ, तो और मन्ने उसकी गाड़ी देख के है ना, जला तो है। जे ल्याऊंगा ना तो इसी गाड़ी ल्याऊंगा। हाँ, तो राहुल भी क्या याद रखेगा यार, डिठोरा करके आड़े गाल में जा है, दो बार तो हॉर्न दे के जाओ, मैं खड़ा हूँ। मेरी बात सुन, वो 15 दिन की छुट्टी आ रहा है, 15 दिन पाछा वो पीपला घर नहीं खड़्या पावैगा। ताई पै कह के, ताई चाबी दिए। अरे, घरां खड़ा है। हाँ। सुथरा लगेगा। अरे, तू समझा कोनी। ताई ने न्यू कहे, ताई चाबी, गाड़ी की चाबी दे दे, मैं मेरी माँ ने के, मेरे बाबू ने डॉक्टर के लेके जाऊँ। अब पाछा अपनी आड़े खड़ी कर लिए। मांगण आवै, जद कह दे, ताई हमने काम सै। तू ए स्याणा है भाई, राहुल चाबी सीधी ले जाएगा, इतना बेवकूफ ना हो। उसने बेरा है, गाड़ी घरां खड़ी करी, वो बाहर गया, गेल तो मांगणी आवेंगे। ओ भाई। और लड़न चाहेंगे, तेल भी ना ओ हेलो, वो कंपनी में ना लाग रहा, वो फौज में लाग रहा सै। चाबी गेल ले जाके वो सर में मारेगा। अच्छा, तो फौज में लाग रहा तो क्वार्टर सै, क्वार्टर अलमारी भी हो उसमें, उसमें चाबी धर देगा, आवैगा जब ले आवैगा। इतने में खड़ी खड़ी जरे जाएगी। अरे भाई साहब, ये मन्ने शर्म आवै सै, तू मेरा छोटा भाई सै। भाई साहब, आप दोनों ने शर्म आवै, एक काम करां, शर्म का मारे डूब के मर जावां फिर आप ही। अरे वो पानी भी ना उठा। अरे बढ़िया था, तू इसने टेम्पू ले ले भाई, इस पर ड्राइवर छोड़ देंगे, गेला बाबू ने बिठा देंगे, बाबू प्याज तोली जाओगा बैठा बैठा। तन्ने बेरा है, सीकर तै आवैं तो है 4-5 रुपए किलो प्याज, आड़े बिका 20 रुपए किलो। ठीक सै, बात करी सै, वो न्यू कह 1.5 लाख रुपए में दे दूंगा। ओ भाई, 1.5 लाख रुपए इसके? हाँ। ये रंग पेंट इब्बे कराया है ना, रह रहा। नहीं तन्ने बेरा है, जंग लाग रहा है इसका। तन्ने बेरा नया क्या का? बेरा है। क्या का? ढाई का। भाई साहब, रेट बढ़ लिए, 3.5 का हो लिया। यार, सरकार क्या करण लाग रही है, सारी चीजें भाव बढ़ावै है। सरकार ना बढ़ाती, तो ये कंपनी वाले बढ़ावैं सैं। तो कंपनी वाले जिबे तो बढ़ावैं है, सरकार कोई सी स्कीम काढ दे है कि उनकी मजबूरी हो जाए रेट बढ़ाना फिर। तो इसका मतलब लोहा महंगा हो गया तो अपने भाव बढ़ गए इनके, यो रबड़ महंगा हो गया जिससे टायर बने हैं, अपने भाव बढ़ गए इसके। भाई कुकरे भाव बधो, मैं बात कर दी इसकी 1.5 लाख रुपये में, 1.40-30 ताईं दे देगा यो, और लेकिन ड्राइवर छोड़ दें। हाँ, ठीक है। और तू भी तेरा काम टोह दे किते, ठाले पड़े कै दिन काम चलेगा? मेरा भाई कमाण लाग रहा, प्याज की अपनी फैक्ट्री लाई जाएगी यार। फिर जरूरत है क्या अपने कमाण की? न्यू बता। ठीक है भाई, सपने तेरे भतेरे बड़े बड़े सैं। फिर भाई, कई इसे सपने भी हों जो खुद ने पूरे करने हों। अच्छा। हाँ। तो ठीक सै, मैं कर लूंगा मेरे सपने पूरे। माँ। मेरा ने फिर चली गई पड़ोस में। हाँ। क्यों रुक्के मारण लाग रहा सै बाबू? के बात हो रही है? बेटा, तेरी दादी कित नै गई? म्हारे तै बता के जा रही है अक मैं उड़ै जाऊं हूँ, तेरा बाबू आवैगा अर बता दिए। तू मन्नै नू बता बाबू, आज तारीख के हो रही है? आज मेरे ख्याल में बेटा 10 तारीख होगी बेटा। हाँ, तो पलसण कद आया करै? ये पलसण लेणे तो गया था। हाँ, ले दे तू। काढ दे। रोटी बना ले बेटा। पलसण दे देगा? पेट भर दो पहला। ये पेट दिखता कोनी कितना जेद लिकड़ रहा है। पूरे गिणिए। के सै यो? बेटा, ये 2500 रुपये हैं। बाकी कड़ै है? बेटा, एक दिन मेरे पेट में दर्द हो गया था, मैं राहुल पै लिए थे 500 रुपये, उसके दे आया जाके मैं। मरा तो कोनी तू? बेटा, के बात हो गई? तो 500 रुपये कम तो है। नहीं। 500 रुपये क्यूकर जुड़या करें? म्हारे तै पूछ के लेके आया था उस पै रपिये, जो म्हारे तै बिना बताए उस पै रपिये भी दे आया अर तू दवाई भी ले आया। मर गया था, गोली लागी थी तेरे? बेटा, मेरे पेट में घणा दर्द था। के दर्द हो रहा था, इसा के घल रहा पेट में? के बेरा बेटा, मन्नै तो। के बेरा? कोनी मरे तू, इस राम तै तो कदे कोनी मरे। किमे शर्मा ले। बेटा। ना बाबू, के चाहवै तू, के चाहवै तू? ये कुर्ता पाट गया, ये पहले। पाट गया तो? यो भी म्हारी सिमाई। हमने सिमा रखा है यो। तू चाहवै के सै? बेटा। क्यों इस घर में क्यों ना बसण देता हमने? एक काम कर। अगली बार पूरे ले दूंगा बेटा। 2500 सै ना ये। 1 रुपया ये तो मैं रखूं, यो रास्ता पड़ा। चल, लेके आ इब्बे। कित तै लाऊंगा बेटा? जिस पे दे के आया है, उस पे लेके आवैगा। उस पे तो उधारी ले रखी थी बेटा। शर्म कोनी आती, तू बहस करण लाग रहा। उस पे तो उधारी ले गया था बेटा, मैं डॉक्टर की दवाई ले आया था। पूछ के लिए थे के? मोनिका, बेटा, दरवाजा खुला पड़ा सै, इसकै धक्के मार दे न। बेटा, मैं जा अपने आपे तै बाहर होगी ना, तो बाबू जाणै है मन्नै। बेटा, कित जाऊंगा मैं बुढ़ापे में? जड़ै ये 500 रुपये दे के आया है, उड़ै जागा। उड़ै तै रुपये मांग के ले आवैगा, तो टूक मिलेंगे, अर तो यो दरवाजा खुलेगा, नहीं तो इस दरवाजे के तै कहना ना, देखिए भी मत ना। बेटा, थारे हाथ जोड़ूंगा, अगली बार एक हाथ ना देखणे हमने, बाहर लिकड़, चल। कित जाऊं बेटा मैं? कड़ै जागा, जागा कड़ै, अर वा बूढ़ी कड़ै है? के बेरा कित को खाती हांडै है। पलसण तो उसनै भी मिलनी है आज। साची कह सै, आज तो 10 तारीख थी। तो पलसण तो 9 नै मिल लिया करै। मेरा तो यो समझ में ना रहे इन माँ बेटे का चक्कर के सै। जिस दिन पलसण मिलै उस दिन तो घर में पड़े रहेंगे, अगले दिन ये भाज जाएंगे। जब इन्हें सपने आवे, हाँ, काल मन्नै इसा लागै है, यो तो 500 रुपये डिगा के आ रहा है, मन मानै वो 3000 डिगाए पावै। ए, नासा पाटैगा जै यो काम हो गया। जब ये घर में घुस गई ना और पीसे नहीं पाए, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। तेरे तै बुरा तो इब भी कोई कोनी, उड़ै बैठ जा, ले लूंगी अगली। हाँ तो। चल दादी, तावली तावली। अरे मेरे पै के चाल्या जा सै बेटा। तेरे पै भाजी भी चाहवा, किसी बात कर, चाल्या ना जांदा। अरे मारैगा के तू? मारूं कोनी मैं, वो एक काम कर, पिलसण मिली है ना, वो तो 3000 रुपये। अरे बेटा, मेरी आँख्यां की दवाई लेणी सै, अर मेरे कड़ के दर्द की दवाई लेणी सै। हे भगवान, चील नै भी कम दिखता होगा, तन्नै फालतू दिखे सै। बेटा, 3000 रुपये सारे मिले सै, उसकी तेरे बाबू वाली पिलसण ले लियो, इबकै मेरी छोड़ दो। एक काम करांगे, इबकै मोदी तै बात करूं मैं, भाई, इन बुढ़ड़ा की पिलसण 5000 कर दो, फिर राजी सै? इब तो 3000 मिल रही, दे मन्नै तावले ही। बेटा, पिलसण दे दूंगी, मैं के खा के मरूं? हाँ तो दे दे फिर, शर्माना के इसमें? तो तन्नै उड़ै ही ले लेंदा तू। हे भगवान, उड़ै तन्नै बेरा सै, आधा गाम बैठा था, उनके स्यामी जे पिलसण लेंदा ना, तो न्यू सोचदे, ये तो बुड्ढा बुड्ढी की पिलसण पर जीण लाग रहे सैं। हाँ बेटा, शर्म भी आवै सै तमनै, हैं? अरे बेशर्मो, टुक्कां के तो लाले कर राखे सैं, कदे नू भी धोरै बैठ के पूछो सै, अक दादी, अक बाबू, तमनै रोटी खा ली, तमनै किसी मिलै सै, तमनै नहाण धोण नै भी मिलै सै, किमे के थारी सेवा हो सै, कदे धोरै बैठ के बतलाए सो? हे भगवान, जे हम नहीं पूछते तो तम खांदे ना के, भूखे मरो हो के? दादी हद कर दी तन्नै तो भाई, न्यू न्यू उम्र बढ़ती जा ना, दिमाग खराब होता जा तेरा तो। हाँ बेटा, न्यू क्या करे, हो गए साठी, अर भाई बुद्धि बिगड़ गई तो के बोलूं। आण दे आज उस बूढ़ी रांड नै, बेरा ना कित चार चपट्टे खाती होगी। एक तो घाम इतना पड़न लाग रहा, सुबेरा तै बैठी पिलसण की बाट में, एक नै तो उस डिगाएगी और मन मानै रविंद्र भी जा रहा है, कदे रविंद्र ना ले ले। दिखती भी कोनी ध्यान ती। बुढंगड़े, तन्नै बोलूं सूं, कित जावै है? घर नै जाऊं बेटा, सिर दुखण लाग गया, उड़ै लैण में लागी लागी, चाह पीऊंगी जाके। हे भगवान, शरबत ल्या दूं तेरे खातर, वो पिलसण दे पहले। बेटा, घर नै जाके दे दूंगी, मैं के पिलसण नै खांगी। दादी, देख, सही कहूँ, जुलूस ना कढवावै, इब आड़ै आदमी इकट्ठे हो जावेंगे, मेरी कम बेइज्जती होगी, तेरी ज्यादा होगी। कोई ना बेटा, तन्ने ही दे दूंगी पीसे। के बात समझ में ना आंदी के एक बार कह दी, 10 बार कहूंगी एक बात ने, छोड़ दे डोके ने। उरन दे डोका। जिससे तो खप्पर खोल दूंगा तेरा। ते बेटा लाठी दे दे, खड़्या कोनी होया जा। कदा कदा नोट रह जाएगा वो ना, सारे से। आज ये भी घर ने तो चाल। चाल, घर ने तो चाल। ए बेटा। तावले तावले डिग ले ना, मेहंदी लग रही पैर के बुढ़ली। चलो, आ तो गई। ठीक सै, बढ़िया है। ना लखाओ पीसे का नी बुढ़ली। आगी दादी। हटिए बेटी, चक्कर आवे सै। हट तो मैं बाद में जाऊंगी, पिलसण काढ दे। पिलसण काढ दे। सुबेरे की बाट में बैठी सूं। भाभी, के बात आंधी होली के? के बात? चुप हो जा थोड़ी देर। बेटी। तन्ने दिखे कोनी पीसे मेरे हाथ में है। बैंक। अरे, तेरा दिमाग खराब हो रहा है। पिलसण के 10 बधे बेटी, एक बधिया कर। फिर? यो के गैल गैल नुए म्हारा कोई हिस्सा कोन्या। यो पिलसण खातर गैल गैल हो रहा था बेटी, और मोटरसाइकिल पे भी ना बिठा के ले आया, पाई पाई ले आया। ना, भाई, अच्छा, जाके ला देता ना। इतने खातर पेट्रोल फूकूंगा मैं, घणी दूर सै, 2 किलोमीटर सारा बैंक साइड तै। अरे बेटा, भीतर तो बड़ जाण दे रे, खड़्या कोनी होया जांदा। जा बैठ जा। भीतर जब बड़ेगी, जब मेरे हाथ में पिलसण आ जाएगी। मोनिका कह दिया कर मन्ने। फिर तो भाभी, अगले 10 तारीख के बाद देख फिर। क्या तै? एक ने वा खाएगी, एक ने तू खावेगा। तो हम गोबर में टेकेंगे। ओहो, के माणस ना रहंदे और घर में। तो रहो सो तो कमांदा कोनी मेरे भाई? ओ हेलो, हवा में ना उड़ भाभी, भाभी लागण जी इज्जत करण लाग रहा हूँ, झपट्टे ना मार बाज की ढाळ। भीतर बड़न की ना सोचे। पिलसण तो ले ली, भीतर तो बड़ जाण दे। हाँ, तो बड़ जा, भीतर कोनी लाग रही, 5 फुट की खड़ी अड़े। सारा का आग लाग रही, पिलसण, पिलसण। हाँ, जाण दे दादी भीतर। या पिलसण ना दादी तो आप चली जाएगी। हाँ, दादी के चाय बना दी। पिलसण काढ दे पहले, हाँ। किस तरह काढ दूं, क्या बात है? एकला तो ऐसे। मैं सूं आड़े तो एकला। काढ दे, मेरा दिमाग खराब ना करे। ओहो, दिमाग को जिब खराब होया करे। भूल जाऊंगी, तू मेरा देवर लागे सै। अच्छा। बड़े से बाहर ले हो लेने। बूढ़ले, टिके ना जाके 5 मिनट, बतलाण लाग रहे हैं, बेरा ना है। कुछ ना, देखा ना भाभी। पिलसण। न्यू कह पिलसण दे, ये दादी ने मेरे ते दे दी राजी हो। यो भी ले गया। ये तो ठीक सै, फिर ले मेरे ते दे। हाँ, दादी ने खुद ने कही है, बेटा तू ले ले पिलसण। आए बेबे, मन्ने एक बात बता, बाबू की पेंशन आई तो तने ले ली, और दादी की पेंशन आई तो तने हापड़ा घाल लिया, हम कित जाएंगे फिर? तो आड़े रहोगे, और किस को तार धक्के मार सके, न्यू बता दे भाभी। थम हटो, एक बार दादी ने भीतर आण दे। आजा दादी। लो दादी। बावली हो रही है के? के बात है? छोह किस तरह भाभी? भीतर बड़े है। इस पर छोह क्यों आने लग रही? तू न्यू बता दे ना। हे भगवान, पिलसण, पिलसण आड़ा मार दो, मन्ने चक्कर आ जाएगा। सुन दादी। मरती भी कोनी तू। पिलसण की। ए, क्यों मरे? डट जा। गोबा भरूं सूं मैं तो पिलसण ले के। रुक जाओ, रुक जाओ, दादी। दो टुकड़े खा सूं। इनकी बात बनाइए, जे इनको पिलसण लेण जाओ ना, छेती मन्ने ले जाएगी। अमीर ने खा लो पिलसण का। हे भगवान। खा लेना। अड्डी ना बताओ दादी। हाँ, तो जाओगी भीतर। ये एक भी नोर जी हो, 3000 रुपये सै पूरे। चुप हो जाओ बे। आजा दादी। छाज ले आई ना छालणी, होगी घर की मालणी। हे मालिक, भीतर बड़ ले, क्यों बेइज्जती कराण लाग रही है? आराम ते डट जा, क्यों तोड़ा है बूढ़ी ने, ये और जान दे रहे। इसा किमे हो भी ना रहा बूढ़ी का। हो जाए चुप। हो जाए चुप। हाँ, ठीक है, यही बात है। फौजी साहब, आगे भी देख ले। ठीक है जी, थोड़ी देर में करूँ आपके पास में। और अमीन, क्या हाल है? ठीक ठाक, तेरी सुना? मैं भी ठीक सूं। अच्छा, तू नू बता, काका की ज्ञान सही है? काका ठीक सही तो। ठीक सै? हाँ। यार, ज्यादा बीमार हो रहा था काका। अब भाई, बुढ़ापा आ गया, बीमार तो होए साले। और फिर मैं तो कहूँ था, चल तने दवाई दवा ल्याऊँ। और नाटग्या, बोले, मैं आपे ले आऊंगा दवाई तो। अच्छा रे। हाँ। तो मैं तो नुए कहूँ भाई, बेरा के माँ बाप की सेवा करनी चाहिए यार। भाई, सेवा करां फुल, देख, सेवा में कसर नहीं छोड़ते। म्हारे जितनी सेवा कोई मेरे ख्याल से कोई करता ना होगा। हाँ, या बात तो ठीक है कहते। हाँ। वो कहा करे ना, सोने की बात। 16 आने होवे। 100 भी कह दिया करे। अरे, वो तो घणे हो जाए ना। अच्छा। बड्डे स्याणे तो 16 आने कहा करे। ठीक सै। अरे, वा दादी भी ठीक रहेगी? भाई, दादी देख, उम्र तो हो ही रही सै घणी, तबीयत तो बीमार तो चल रही सै उसकी, तबीयत तो डाउन हो ही रही सै। अच्छा। बाकी देखो भाई, के होगा आगे। हाँ, और वो रविंद्र? रविंद्र तो घर नै ही रहे सै, तने बेरा सै उसके के नीच सै काम करने की। फिर घर ना काम कौन करे? घर ना काम कौन करे? मैं लाग रहा हूँ नौकरी, वो मेरे तनखा का काम चल रहा है। अच्छा। हाँ। उससे तो पूरा घर का गुजारा हो जाए है? हो जाए है, 40,000 रुपये लियो हूँ महीने की। अच्छा। हाँ। और किमें पेंशन आ जाए है? किमें पेंशन आ जाए है, फिर किमें फिर दो एक किल्ले हैं, किमें उनके आ जाए हैं। ना, सही है। बढ़िया राही चल रहा है मैं। हाँ, बढ़िया राही चल रहे हैं यार। मैं न्यू कहूँ हूँ, माँ बाप मेरे भी करना है, हम ही ने। ठीक सै, अच्छा, 7-7 महीना में मैं छुट्टी आऊँ हूँ। के कहना चाहो म्हारा भाई? घर ना अगर कीड़ी का ही घुड़का हो। फिर म्हारा घर ना थारा घर का गाम में रुक्का सै, समझ गया? तो गाम में तो रुक्का पे होगा, सेवा इतनी करे हैं। हाँ, कौन सी सेवा करे है, मन्ने ही बेरा है, मेरे तै ना समझावे। राहुल देख, किसी बात कहना है, देख मेरे तो समझ में आंदी कोनी। सेवा करे सै, तेरा तो सारी समझ में रही सै, पर तू बातां चपरावे सै। ले बता, मैं क्यों चपराऊं भाई बातां ने? मैं न्यू कहूँ हूँ, काल नै बूढ़ा थमने भी होना है, अर थारे बालक थारा गेल्या खरा माटी करेंगे, फिर कड़ै सीक बड़ोगे रे? भाई, किसकी खरा माटी कर राखी सै? देख, बातां जलेबी ढाल तो घुमावा ना। जो बात सै ना, वा साफ साफ बता दे। बात सै ना, वा साफ साफ ही बताई है मन्ने। के बताई? जलेबी की तरियां तो तू घुमाण लाग रहा है, तू इग्नोर ना कर इन बातां ने। ले, बोले उल्टा चोर कोतवाल ने डांटे, मन्ने के कर दिया भाई सा? कोई बात कोनी, मुंह का थप्पड़ का थोड़ा बिच्चा सै, अपना आप बेरा पट जाएगा। ठीक सै? ठीक सै, ले, बता दी तेरे तै। ले बता, फौज में लाग रहा तू, सही करे भाई, मैं तेरी सुणे जाऊंगा। वो तो ठीक सै, तू फौजी सै, चाहता मैं तेरी कदर करूँ सूं। कहे जाने दे इसने। ले बेबे, पार्लर का खर्चा तो ऊपर के ऊपर लिकड़ जा है, जी सा सा आ जा है। 6000 का बेरा भी कोन लागता, पानी की ढाल जा है कती। इब का खर्चा तो लिकड़ गया, अगला महीना की सोची सै, वे 6000 आवैंगे क्यूकर? ले, इब की बार सोची थी, क्यूकर आवैंगे, आगे ना फिर भी, न्यू ही आगले आवैंगे। तो अच्छा, एक बात बताओ, बाबू दिखता कोनी, दो दिन हो गए। आज मैं खेत में गया, उड़े भी ना दिखा। फिर हम पाछै पाछै हांडे थे। पाछै पाछै ना हांड दे, फिर घरां तो आवे सै, रोटी टुका तो खा के जा है। हमने के बेरा खा के जा सै अक ना खा के जाए, तो हमने घणी चिंता हो रही है बाबू की, के बात है? चिंता ना होई कदे। भाभी, थारी भी चिंता सै, मन्ने चिंता न्यू सै, नत्थू आले 2 किलो और ठेके लेण लाग रहा हूँ मैं। अच्छा। हाँ। फिर? फिर के, उसमें बाड़ी बो देंगे, भाभी करी जाएगा उड़ै रुखाली। इनकी तो पार तार दी होगी तेरे बाबू ने। तो संभाल तो राखी सै। संभाल राखी सै, जरूर। तो सै कित बाबू, न्यू तो बता दो। बिना टांग पैर की बात ना करया कर। म्हारे तै तो जणू बता के जा रहा सै, मैं फलाणे देश जाऊँ, मेरे छोरे पूछे ना तो बता दियो सुथरे ढाला। हे भगवान, आया तो घरां ए था, गया तो आड़ै तै सै। कोन्या आया। भाभी तो पूछ ले कड़ै जा रहा सै। म्हारे धोरे के डोके लेण आवैगा? बांध राख्या आड़ै 20-30 डांगर। पीसा कित गया अभी बाबू? बाबू के तो दो ठिकाणे थे, कै खेत कै घर। बैठ गया होगा किते, रुक गया होगा किते। किते तपस्या बैठा है के? दो दिन हो गए पूरे। हाँ। हो सके बन गया वो जोगी। अगला ने बाहर जाना हो, फिर तो बिना बताए चला गया हो। अच्छा, जब बाहर जाओगा ना, तो भाड़ा अपना अपना मांग के जाओगा। 500 रुपये क्या कद काम आवैंगे, जो राहुल तै उधारे लिए थे, दिए थे उसने। राहुल तै उधारे? और तेरे तै बिना पूछे गांव के उसने उधारे भी दे दे हैं। अच्छा, बढ़िया है फिर तो। बाबू ने कहांगे 2-4 लाख रुपये ले होगा, फिर तार देगा बाबू फिर। ले लेना है, 50,000 मन्ने भी दे दी फिर उधारी। कोई ना, तम भी ले लियो, इतने मिलेंगे तो। फिर मेरे तो चिंता होगी, अपना तो सारा काम रुक जाएगा, खेती बाड़ी कति उजड़ हो जाएगी फिर। क्या चिंता किस बात की हो रही है? दो दिन धक्के खा के ना आ जाएगा उल्टा। दो दिन तो हो लिए। आ तो कितना ना मरता वो, जेड़ा ही पाओगा कल परसों। पेंशन के टाइम ते तो आ जाएगा, छोड़ और सारी बात न, उस टाइम ते तो आ जाएगा। इब के बेरा, और मन्ने तो डर लागे है, 3000 रुपये महीने की आमदनी सै, वा जागी न्यू। तो डर ले पहले। देख, म्हारे मन में तो लागे सै, मन्ने डर लागे सै। अरे तेरे म्हारी चिंता कोन्या हुंदी, साल भर हो गया मन्ने अपने पीहर जाए। ए भाभी। 6 महीने हो गए इसने। तो फिर आज तक कहीं मैं लुआ के ले आऊंगा। तो चल जाओ तमी, कुण ना करते? दादी कर लेगी अपने आप काम। ये मैं जाऊंगा तेरे गेल, मेरे भाई ने कहा बात है। मेरे गेल तो जागा। हाँ, तो चल पड़ेंगे फिर, एक बार बाबू आ जाए और एक काम करेंगे, अगली पेंशन मिलेगी ना, जिब चल पड़ेंगे। इस बार क्यों रहा है? इब काले तो भर दिए। फिर इसे तो बच रहे हैं। तो कितने के, लाख 2 लाख बच रहे सैं, 1000 रुपये बच रहे हैं उनमें तो। ले, आजा। बेबे, 3000 रुपये मन्ने दे दिए। क्या मैं दे दूं तन्ने 3000 रुपये? और मन्ने भी अपना एक सूट लेना सै। तो यो पार्लर में खर्चा करवा का यूं तेरी गेला चाल के ने। तो पार्लर में 500 रुपया का फेशियल हो गया, उसमें हो गया 3000। तो मेरा अकेली का होया है, यूज तो आए हैं तेरे भी। तारा फेशियल भी हो लिया, फिर भी इसी दिखोगी। एक मिनट, डट जा ने। डट जा ने। दूसरे दिन ग्लो आया करे, तन्ने ना बेरा। हे भगवान, हाँ। ये ग्लो भी टाइम लगाण लग गया भाई आज के दिन। तेरे की ढाला कोनी, डाढ़ी मूछ कटवाई और कती न्यू चमक जा। हाँ, तो हम इतना खर्चा ना करदे, 30 रुपये दे के आवां बस, उसमें साबण सुबण भी लगा दे हो। हाँ, लगावे है साबण सुबण। तू मन्ने बात कर लेण दे ना उससे। कर ले भाई, कर ले। हाँ, बीच में टांग मारेगा। ए, तू बोल इसरा, छोड़, मेरे तै बात कर। तू मन्ने नू बता दे, 3000 क्यां के दे दूं? 3000 मन्ने खर्चा तेरी गेला बराबर का हो रहा सै। 500 रुपये का तो फेशियल करवा के आ रही। अच्छा। ठीक, 250 रुपये की ब्लीच करवाई। अच्छा। 750 ही खर्चे होंगे। अगर सूट के रह रहे होंगे। मैनीक्योर पेडीक्योर और कौन करवावेगा? वे किते उनने कौन गणेगा? सामान ले लाओ छोटा मोटा, वे नेल पेंट, नेल थिनर यार, वे काजल स्याही, लिपस्टिक, ये गणेगा। देख, इसी खप्पर भरणी डाकण आ रही सै दोनों की दोनों बहू, दोनों एक माँ जणे की सै। के घर में कुत्ता पाल ले ना, उसमें भी मन पड़ जाया करे। अरे, वो तो माणस है। मेरा बेटा, के बेरा कड़ै हांडै सै अर कड़ै ना, दो टुकड़े भी कोन दे, अर घर तै काढ दिया। के बेरा किस हाल में होगा। हे भगवान, बता करे, लुगाई तो किसे की भी ना हो रही हो। रात मेरी बहू होती, चूल्हा धोरै बैठ के रोटी आराम तै खा लेंदा। छोरो रह्या ढूंढ में बड़न का। लोट तो इन्ने प्यारे लागे, आंधी खोचली सै, आंख्यां की दुआई भी कोन लेण दे। अर टूक, तू किसे लागे सै, जाणू तो इन्ने तीन-तीन दिन के टिकड़े दे द्यां, भूखे मरदे आप मर जांगे। मेरे बेटे बिना मेरा तो जमा भी जी ना लाग रहा, ना कालजा पकड़या जा रहा है। बेरा ना किस हाल में होगा, किस में नहीं, क्यूकर होगा मेरा बेटा। हे भगवान, किते भी हो मेरा बेटा, सुथरी ढाल राखिए तू। नू कह थी माँ तो अक नूणी लाग रही है। यो फोन सै। राहुल। चाचा। हाँ बेटा। के बात, उरा कुकर लोट रहे हो? हैं? बेटा, के बताऊं मैं तन्ने? के बताऊं? मेरी तो खड़े हो। रो क्यां तै हो? के होगा? ना, करामाती करा के मेरे घर तै काढ दिया अब दोनों बहुआं ने। घर तै काढ दिए? हाँ। घर थारा, जमीन थारी, अर वे कौन है काढणी है? बेटा, दो दिन हो लिए रोटी कोनी मिली थी, इन पड़ोसियां ने दे दी, मेरे पे खा गई आड़े, आग लाग गई मेरी। एक काम करो, मेरे गैल ही चलो थारा घर, मैं लेकर चलूंगा। ना बेटा, उड़ै धंधे फिर धक्के मारेंगे, इसतै आच्छा तो मैं आड़े मांग मांग के खा लूंगा किते। ठीक सै, मेरा टाइम पास ठीक हो रहा है। वो आमीन, घटिया आदमी वो। अर नू कह था, मैं अपने बाबू की कितनी सेवा करूँ हूँ। गाम में कोई बालक अपने बाप की सेवा नहीं करता होगा। हाँ, करे सेवा बेटा, ठीक है। पिछले जन्म में कोई दुश्मन थे मेरे, जो मेरा पैदा हो गए। चाचा। हाँ बेटा, 500 रुपये जो तन्ने दिए थे ना, मैं घर ने जाके बोड़िया तै दिया था, उन्ने खातर धक्के मार के घर तै लिकाड़ दिया मैं। नू ले 500 रुपये, तू क्यों खर्च करके कोई दिक्कत कोनी, उनने इस बात का ना बेरा अक तू कितना लखपति है। लखपति? हाँ। मैं क्या है, भिखारी हूँ बेटा, मैं किसा लखपति हूँ? चाचा, उन बातां ने भूल गया तू। मेरी चाची तो मरी होगी, मेरा बाप जीवा इब भी। हाँ बेटा। अर तू मतलब कुकर भूल सके ये बात? बेटा, तेरी चाची मरे पाछे मेरा तो दिमाग के कोनी काम करे कि भी। मेरा बाबू बतावै था कल। हाँ। अर मैं मिल्या भी था आमीन तै। हाँ बेटा। फिर मैं कहीं तो के जिक्रा करूँ? के था बेटा बता, किमे लेना देना है के मन्ने तेरे बाबू? उरा कोनी बतांदा, घर ने चल के बताऊंगा आज। दादी घर आई होगी। भाई, वा भी बेचारी बड़ा टाइम काटे के मेरा घर ने से, मैं तो कई दिन हो ली घर तै लिकड़ी। कोई दिक्कत कोनी, इब घर तै थम नी, वे लिकड़ेंगे। राहुल बेटा, दिन में क्यों चांद दिखाओ मन्ने? नू बता, या कदे हो सके है? वो घर तै लिकड़े सै के वो? मैं काढूंगा। तू काढेगा? हाँ। के मतलब? थारा साथ चाहिए मन्ने। मैं तेरे गेल हूँ बेटा। मतलब तो हमने उड़े बेड़ा बाज जाएगा। चल, तेरे गेल हूँ बेटा मैं, चल। चल बेटा। ए भगवान। ले, घर में सासू ना सुसरा अर घर लागे सुथरा, जी सा आ रहा सै कती। माँ, आ जा, आ जा। थम कड़े चाले आण लाग रहे हो? सुनो के? हाँ। बाहर आइयो एक बे। चाल लेके। बेटा, कित जावांगे हम, न्यू बताओ ना। तो बाबू, तू जा रहा था, आया है तू तो इबे। नहीं, 2 दिन, 3 दिन, हमने कै दिन हो लिए बाट देखती ने। कड़े जा रहा था बाबू, मुंह ठा के ने? बेटा, मैं तो खेत में ही पड़्या था। खेत में बाबू, 2 दिन हो गए, मैं जाण लाग रहा हूँ। झूठ ना बोल कम तै कम इस उम्र में, किमे तो उम्र की लिहाज कर ले। किमे तो शर्म कर ले, कित गुल खिलावै था इस उम्र में। अरे बाबू। माँ। हाय, करवा। ये किमे तो शर्मा लियो, ये तेरा सुसरा सै। सुसरे वाले काम कोनी कर रखे इसने। बालक कोनी हो, शर्म कर ल्यो, बाबू सै बाबू। खत्म कर नाटा, हाँ। आए दादी, या शर्म तो थोड़ी बहुत इसने भी सिखा दे फेर। सुसरा सै, बहुआं का घर सै यो, आ जा बिना खंगारा करे, बिना कोडे पर रुक्का मारे, हैं? एक बात बता, तेरा बाप सै घर नै, अर चल तन्नै तो के कहूं, तम तो बीरानी जाई सो। अरे तम तो इसकी कोख के जामेड़े सो, हाँ, इसका खून सो। हम कद नाटां माँ, फिर न्यू बता दे ना, इस उम्र में बाहर जनानी पर नजर गेरेगा, के इज्जत रह जाए हमारी? अरे डूब के मर जाओ रे बेशर्मो, हाथी गांव में कोई कहणिया कोनी इसा ने। अच्छा, ये झूठ बोल रही है? यार, ही बेटा। इसने 24 घंटे देख नू घूरे जागा जो करवा टैक्सी की लाइट में जले जाया करे ना एक जगह फोकस करके। कुछ इस बाबू। ये इसे इल्जाम लगाण तै पहले किमे तो शर्मा लियो। ये काम अच्छे ना होंदे। आमीन, थारी माँ है ना, छोटे जन छोड़ के मरी थी, इस हम सारे में पहले ब्याह कर लेता। अच्छा। अच्छा। फिर तो ब्याह करने की जरूरत क्या है? बाहर गुच्छड़े उड़ाण लग रहा है। ओ फौजी, म्हारे घर का मैटर है। चुप है। के चुप है? बता दिए थे। यो एक और तीसरा तेली म्हारे घर में आके ना बोलेगा। ब्लैकमेल करना छोड़ दे। हाँ। वो तो घर बसावै थी जो डट गया है। रुक जा एक बारी। हाँ भाई, बोल। थोड़ी परो। क्यों जिंदगी नरक बना रखी म्हारी तमने? दादी, क्यों रोण लाग रहे थे हम? के समझा के भेजे थे चाचा, आंखां में आंसू नहीं। समझा के भेजे थे, ओ तेरी कही भाई, ये समझ में ना, बुड्ढा जा कड़ रहा था। हम तो आड़े ढूंढण लाग रहे हैं, अर बुड्ढा देखे। मेरे सुसरे हो, लुगाइयां ही गुलाम। आप आला घर में संभाल लेना, दूसरा का घर में ताक तांड है। मेरा घर पूरा गांव में कोनी, जिसा मेरा घर सै, समझ गई? हाँ, तो उड़े जाई बैठ। सही कोनी फेर। अरे के लेणा है तू? टिंडे लेणा है? रविंद्र, मजबूर ना करे, बड्डे हो तम दोनों। तो फिर क्या करेगा? मैं आठ अंदा अच्छा नहीं लागूं। अच्छा, म्हारे घर आके तू धमकी देगा? म्हारे घर में आकर तू म्हारे सिर पर चढ़ने लग रहा। हाँ, के बात, तेरे 500 रुपये मिल लिए तने? मैं न्यू कहूँ, 2 ही मिनट की वजह था इस घर में। अच्छा? हाँ, देख लो। इनका गेली लड़ना था तो भूं मटड़ा मार ले, वो अच्छा सै। दादी, कोई बात कोनी। चाचा। हाँ बेटा। 10 लाख रुपये सै, और इसका नॉमिनी तू सै, अर तन्ने बैंक में लेके चलूंगा मैं। 10 लाख रुपये? हाँ, वो जो तू रुपये नहीं मिला। बताऊं? तो 10 लाख क्यों कर मिल गया? हाँ। ये ले, इसी चार कापी और सै, मेरा बाबू तो रहे। मन्ने दिखा ना तो। तो मैं पढ़ा लिखा सूं। ये तेरी माँ का बीमा करवाया था, उसके इकट्ठे हो रहे हैं। चाचा, रोण की जरूरत तन्ने कोनी, आंसू पूछ के। अच्छा। ठीक है। ये तो घणी पुराणी सै रे, आज की भी कोनी। चार कापी सही, चार कापी। फोटोकॉपी करा लूंगी। फिर यो तो न्यू कहो तो मेरे तो रुपये कोनी, 3000 पेंशन ला के दे दिया करता। और तो बाबू तो इसने इतनी छोटी छोटी, छोटी छोटी घड़ी मेहनत करी है, समझ गई? 10 लाख रुपये सै इसकी कापी में। हाँ, 10 लाख का मालिक सै यो, अर यो घर इसका नाम सै। रुपया ही खातर थामने अपनी जात दे रखी थी ना, चालू ने। रुपया खातर क्यों दे रखी थी? हाँ। अरे। अरे वो तो थोड़ा बहुत इसने भी सोचना चाहिए, हम इसके बालक थे, कोई बात नहीं, गलती होगी ते। बताना भी चाहिए कि इतने बीमा है। देख ले बेटा। ले बता दे तो बढ़िया ढाल, सेवा नहीं करे। करलिए के ढाल रंग बदल गए। बेटा, एक मिनट और। सेवा तो इनकी सै। दादी। माणसां की कोनी म्हारे घर में। सुन तो ले। मेरा चाचा ने ना तेरी भी एफडी करवा रखी थी। हाँ माँ, मैंने 8 लाख रुपये तेरे सै। मैंने आज ताई बताई कोनी माँ तेरे ताई। यानी कि टोटल 18 लाख रुपए मालिक साहब पे। 18 लाख है। राहुल, हाँ। भाई, तू ना सही करे, म्हारे ते बता दी। जा ना माँ कर, दादी खातर और बाबू खातर चाजू बना। देखा? बदल के ने? बन्नू और कह दे। हलवा बना दी मैं। चुप हो जा भाभी। वाह, इसने तो कह दे, अक दादी ते अर इन ते माफी मांगो था। कहो एक बार। तो माफी। कह, कह एक बार कह। बालक गलती करे दिया करे। तो फिर कह तो दियो। पीसा खातर माफी मांगे बेटा, ये मांगे है तो। दादी। इन्ने कानी लखा भी ना चाहिए भाभी। वाह रे ना, तू न्यू कह थी, मेरे गेली गलत नजर ते देखे सै। पर बाबू। ए, मैं बूढ़ा आदमी। चाचा। अपनी बेटी समान समझूं तमने। ये न्यू बता। तो बाबू, मन्ने तो किमे ना कही ना, तरीका के मारने हैं। अरे बाबू। बेटा, मेरी माँ ऊपर छोड़ दिया मैंने सबकी। मेरा भगवान ये मेरी माँ है, या जो चाहेगी वा कर लेगी, बस इसी की हाजिरी में हूँ। हाँ तो दादी देख, मैं तेरी कितनी सेवा करूँ हूँ। बेटा, यो ढूंढ सै ना, इसमें तो ये रह लेंगे। अर हम माँ बेटा हाड़ तै चले जावांगे यार, क्या? के चले जाओगे? थम उरे रहोगे। मन्ने थारे तै पहला कह दी थी ना या बात, अक थम लिकड़न का नाम नहीं लोगे। राहुल, तो सारे मिलके रहांगे वहाँ, दादी भी आड़े रहेगी, बाबू भी। दादी। हमारा तो पूरा परिवार है। हाँ। कितने रुपये चाहिए बेटा? दादी, एक भी ना चाहिए, बस तू। मार माँ इनके, मार, इन्हें घर ते बाहर कर दे माँ। इन्हें घर ते बाहर कर दे माँ। इसी औलाद ना चाहिए हमने। दादी, तेरे पां पकड़ूं, गलती होगी। क्यों मेरी दादी के पैर ना अरे जो अपने तो ही बरगा रास्ता। ना, कोन जाओ किते भी। दादी, बुढ़ापे में थारी सेवा कर लेंगे। इब तमने रुपये देखने लागे तो सेवा कर लोगे? हाँ। ना, हमने रुपये ना चाहिए। सूखे टुकड़े पानी में भे भे के खाया करते। बड़ा टेम काट्या हमने, बड़े जुल्म सहे थारे। दादी, माँ बाहर के देखे, राहुल, धक्के मार दे बेटा, मेरा कहना इनका। बाबू, देख, पां पकड़ां तेरे को। किमे कोनी। माफ कर दे। सारी सेवा करेंगे, सारा घर का काम करेंगे। खड़े हो। मैं धक्के मारता था, लाग। शर्म आ रही। दादी, देखे ना। कर दे काम। देख। बाहर लिकड़ तै। कोन सी इसी औलाद हमने ना? चलो ना हमारे से। लिकड़ो तम। ना, कोनी चाहिए हमने इसा खून। लिकड़ो आड़े से। हरामजादे। ईसा पीर ना मूसा पीर, सब तै बड़ा सै पीसा पीर। दो पीसे दिखण लागे तो ये भी ये। चाचा। 1 रुपया कोन द्यां। और दादी, हम इस बात ना भूल रहे थे। ठीक सै। मेरा बाबू भूल रहा था। बेटा, जिंदगी लगाओ भगवान। माँ बाप ने तेरे संस्कार जो तेरे ते दिए थे ना, वो आज पूरे कर दिए बेटा तूने। मैं तन्ने कहूँ, जुग जुग जियो, जुग जुग जियो मेरा बेटा। कोई बात कोनी चाचा। ये म्हारे खून कोनी, ये म्हारे दुश्मन है, पिछले खून चूसण आ रहे थे। बेटा, ये के बराम ना कड़ा गेर के मार। हाँ, मेरे गैल घर में चलो, इसका ताला मारांगे, ठीक सै? चल बेटा, एक दो घड़ी बतला भी आवांगे थारे घर में। अरे बेटा, है ना? ठीक। चल बेटा, चलो।